बता मोर भाई चंडोला खात मा। अरे का मोर भाई, तैं तो शहर जाके निमगा बदल गे यार। अरे भुला गे हमन ला। अरे बोले रहे तैं, अरे तुहू मन ला भुलाहां, घुमाहां, पूरा शहर के कई जगह देखाहां। का होइस यार? अरे नहीं संगी, तैं टेंशन काबर लेथस? अरे तुमन कल आ जावा, कल। अब फोन करिहा, मैं तुरंत आहां तुमन ला लेहे। ठीक हे भाई, ठीक हे, कल आत हन हमन, तीन झन आबो, जादा नहीं आन, तीने झन आबो। ठीक हे, ले रखत हों गा। अरे का संगी, कैसे यार? अरे अकेल्ला अकेल्ला जाए के प्लानिंग हे का घूमे घामे तोर, हाँ? अरे छोटे मेरे भाई, अरे तोर बिना मैं कहाँ जाहां यार? अरे एक झन अउ जाही हमर संग मा। अरे कतका मजा आही, अरे घूमेंगे घामेंगे, हो हो। सुने हन उहाँ समुद्र तीर हे, अरे वाह, उधर भी घूमेंगे संगी। अउ ओकर बाद डिस्को ददरिया वाला हे, अरे उसको भी देखेंगे संगी। कैसे रही छोटे? अरे कतका मजा आही तब तो यार, ओहो। अरे एक झन अउ काबर यार, अउ दू तीन झन ला धर लेथन ना। अरे यार छोटे, तैं समझस नहीं का हे, दू तीन झन चार झन धर के चल देबो, खर्चा ल कोन दिही ओकर? अरे हमन तीन झन जाबो ना त खर्चा ल वही दिही पगला, तैं समझत नहीं हस यार। अरे ये बात ल तो मैं बिल्कुल नहीं सोचे रहे यार। अरे का भाई हो, कति जाए के प्लानिंग हे? अरे तहूँ आगे ना दोस्त, अरे एक साथ चलबो, तहूँ चलबे, छोटे चलही, महूँ चलहां। अरे कल के तैयारी करो रे पगले। चलो चलो चलो, अरे बस स्टैंड में मिलहा रे, चला रे जल्दी से जल्दी रे। अरे ये छोटे कैसे दौड़िस? अरे दौड़िस नहीं संगी, ओला जल्दी हे जल्दी। अरे तहूँ तैयारी कर, महूँ तैयारी करें रे। चलो में टाइम पास नहीं, छोटे कही ट्रक के निकल लिस। अरे त हमन काबर रुके हन रे पगला, चल। वाह छोटे वाह। अरे यार कहाँ कहाँ घूमबो, मैं तो सोच सोच के, सोच सोच के कुलकुल्ला हो जात हों मेरे भाई, मतलब का बताओं। अरे तोला मैं का बताओं, अरे रात भर नींद नहीं पड़िस रे पागल, मैं तोला का बताओं। अरे तुंहर कति ले तो दौड़त भाग गए, घर में खाए पिए, फिर आराम से सूत दे, लेकिन नींद कहाँ पाबे रे। लेकिन यार, ये चंडोला कतना अभी नहीं पहुंचिस। अरे यही ह लेट लतीफ करथे यार, बता न तैं अच्छा। मोला तो लागथे ना यार, एकर हमला ले जाए के इरादा नहीं हे। तब तो ए भाई गा, हाँ? अरे एतका टाइम तक पहुंच जाना रिहिस हवय। अरे कैसे यार, रात के नींद वींद परिस कि नहीं संगी हो? अरे ये तो बतावा मेरे भाई, का हाल चाल? अरे अच्छा तमाशा करथस यार, अरे आधा आधा घंटा हो गे निपोर हमन ला बैठे हे मेरा। ठीक तो कहत हे यार छोटे ह, अरे आधा आधा घंटा हो गे निपोर, पूरा खुशी के हमर ठुस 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 कर देबे लागत हे तैं ह। अब बढ़िया दांत निपोरत आत हस, है ना? अरे यार तुमन अइसना मजाक झन करा मेरे भाई, अरे तुम्हर खुशी ला देख के तो मैं बड़ा खुश होत हों यार। अरे अरे यार, चंडोला कहत मा ये का मजाक हे? अरे कोन से एंगल ले हमन खुश दिखत हन? हाँ, बता ना। अरे आधा घंटा ले ज्यादा हो गया, आधा घंटा ले ज्यादा ना बस के पता ना तोर पता, मरही आदमी हा। अरे छोड़ ना यार छोटे, अरे आ तो गे चंडोला कहत मा। बस मेरे भाई खुश रहो, खुश रहो, और बस को जल्दी बुलाओ यार, इंतजार में दिमाग खराब हो जाथे, ज्यादा इंतजार में यार, समझे का? अरे मोर भाई, अरे बात वही यार, लेकिन ये बस के जी के जंजाल समझ में नहीं आथे गा। बस मोर भाई हो, जल्दी से जल्दी आ जाए बस, और निकल लेबो हमन लकर धकरे में ले। वो, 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 कत्ता मजा आही यार। हाँ दोस्त, अरे बोल भाई, का हो गया यार? अरे पहुंचत हन मोर भाई, बस के परेशानी हे संगी, का बताई यार। अरे यार, चंडोला के आत्मा एक समस्या हे भाई, आज झन आबे। कैसे, का हो गया यार? अरे का दुख ल बताओं यार, अरे सेठ के ददा खतम हो गे संगी। अरे कम से कम 15 दिन अभी झन अइहा यार, मोला छुट्टी नहीं मिला हे भाई, बड़ा दिक्कत हो गे भाई हो। ले भाई, ये दे दे सेठ मोर, वो दे फेर देखत हे यार, जात हों रे भाई, अभी काठी माटी भी नहीं होय हे यार। ले मेरे दोस्त, नाराज झन होइहा रे भाई हो। ले ले भाई, ठीक हे यार, ठीक हे। ये का हो गे भगवान? भाई हो, संगी हो, नाराज झन होइहा यार। सुन तो डारे हा का कहिस रे मोर भाई। अरे हमन के खुशी वो डोकरा नहीं देखे गइस रे भाई, फांदा हो गे यार। सपना फांदा, मैं का बताऊं यार। रात भर नींद नी परे रिहिस रे चंडोला के आत्मा जाए के खुशी मा। अरे मैं का कहूं यार, कतका शौक रिहिस तेला मैं जानत हंव रे भाई। अब का कर सकत हन रे भाई, 15 दिन तक कोई उद्धार नहीं है। अरे निराश मत हो रे, दूनों के दूनों झन निराश झन होवा यार। अब काय करी रे भाई, 5:15 हो गे त यार। अरे वो भाई, कोई बात नहीं यार, अब 15 दिन बाद चल देबो रे भाई। ठीक है संगी हो, लेवा अपन अपन घर निकला भाई। बड़ा दुख है, मैं काला बताऊं। कुछू झन बतावा भाई हो।